राम भेसारिया। चार दोस्त थे, चार दोस्त थे, उनमें कौन था? एक नाई, एक कुम्हार, एक जाट, एक बामण। चारों दोस्त हो रे कट्ठे। वो भी सा करें, काम धाम करें, इतना करें, फिर कट्ठे रहे। गाम में उनकी भी सारे मन प्रशंसा हो रही, भाई ये दोस्त हों तो इसे हों, एक दूसरे के दुख सुख में बोला तो हाजिर रहे खड़ी खड़ाई। फिर वो एक दिन, घणे दिन हो गए, एक जना बोल्या, बामण थोड़ा चालाक हो है, वो बामण बोल्या, अरे भाई, बुढ़ापा किसने देख्या है? इब तो आपां सारे जवान हाँ, चालो न तीर्थ नहा आवां, इब तो अपने गोड्डे चाल रहे हैं, तीर्थ नहा कान चालांगे। जाट बोल्या, भाई, तीर्थ नहाणा आसान ना होंदा है, पायां भी चालणा पड़ेगा, रात भी आवेगी, दिन भी आवेंगे, बोल्या, भाई, दिक्कत भी आवेगी घणी सारी। बोल्या, तीर्थ नहाणा आसान ना है। ना, बोल्या, चाल पड़ांगे, उठदे बैठदे चाले जांगे, एक दूसरे का सहारा बण बणे। भाई, चलो ठीक सै। बेबे, उस कुम्हार ने अर जाट ने तो पुआ लिए परोठे, रोटी बनवा ली। कुम्हार ने तो अपना रोटी पुआ ली अर अचार ले लिया। अर बेबे, जाट ने अपना परोठे पुआ लिए अर रोटी ले ली, दोनों ने अपने झोले भर लिए। अर बेबे, तन्ने बेरा बामण तो दूसरे के उसमें रहा करे, अर नाई भी दूसरे के उसमें रहा करे, वो ठाठी दोनों रीते हाथ आ गए। रीते हाथ आ गए तो चारों के चारों चालण लाग गए। बेबे, गाम से सब पे विदा ले ली अर सारयां ने, सब ने राजी कर कर सारयां ने वो चारों के चारों घाल दिए। पहला हाथी घोड़े इसे होया करदे, पैदल करया करदे सब यात्रा। तो बेबे, चलदे चलते रहे, जड़ा पाणी का इंतजाम सा दिखे, उनको पाणी पूणी का झरना दिखे, उड़ा अपना बैठ के जाट आली रोटी खा लें, परोठे खा लें, अर बेबे साग सब्जी खावें अर अपना पाणी पीवर चलते हो जावें। फिर कुआं बेबे वो नाई आली एक रोटी खा लें, सूखी रोटी अर अचार गेल खावें, फिर पाणी पी वो चलते रहे, चलते रहे, काफी टेम हो गया, उनने बीत गया। बेबे तीर्थ तो आया नी, अर बेबे वो रोटी तो पैदल चलना में एक दिन उन दोनों के झोले खाली हो गए। झोले खाली हो गए तो जाट बोल्या, भाई देख, पंडित ने लाई थी या शरत अक तीर्थ नहावांगे, इब सा बारी थारी, हम तो रोटी ले आए थे, हमारी तो खत्म हुई, नाई की तेरी बारी है, इब तुम करो। वो ने बोल्या, फिर नाई ने बोल्या, भाई देखो, रौला करना तो समस्या का हल होवे नी। आपां यू एक लौवा गाम दिखे सै, अर यू दिखे भी साहूकार गाम सै। बोले, अच्छे घर दिखे, सबके लीपे पोते, बारना आगे का सही पोचे मार रखे हैं। बोले, ऊँ तो इसका समस्या का हल होवे नी। बोले, इसका यो समस्या, भाई सारे जने ध्याड़ी मांगण चाल दो। ओ जाट बोल्या, हम क्यों ल्यावां मांग के? बोले, हम तो भाई रोटी ल्याए थे अपनी, तम ल्याओ। तो नाई का बोल्या, भाई देख, इसमें रोले की बात नहीं, आपां चारों दोस्त हाँ, कट्ठे हां, कट्ठे मांग के ल्यावांगे तो कट्ठे बना के खा लेंगे, खावां भी तो सारे कट्ठे गए। जाट ने सोची, ले भाई चलो, या भी बात ठीक सै। चारों खुट्टां में चाल पड़े मांगण खातर। चाल दिए तो जावां अलग कमाई, अलग कमाई। बेबे उस जाट के तो किसे जाटनी घाल दिए चौल। अर बेबे उसका नाई के, नाई लिया, बामण का घाल दिया किसे ने दूध। अर बेबे नाई तो दे दिया किसे ने गुड़। तीन चीज हो गई, रह गया कुम्हार। कुम्हार बेबे ने अपने किते हांडी लिया अर लाकड़ी ले आया। ल्या के लाकड़ी बेबे एक जंगल में बैठ कर दरखत तळै लागी खीर रांधण। खीर जो जो रांधण लागी, उसकी बढ़िया मकार आण लागी। लागी उनके भूख, पेट में कुतरू कूदे थे भूख्यां के, उन खुशबू घणी आण लागी कि भाई खीर तो बन गई। जाट बोल्या, भाई देख, भूख लाग गया जोर की, बोल्या, डट्या नहीं जा रहा, बोल्या, इब तो, बोल्या, खीर रांधण सी हो रही, खावांगे। बामण चालाक है, बामण कहण लाग, बोल्या, भाई, एक उपाय करांगे। बोल्या, भाई, खीर ना ओ खावेगा, देखो, थोड़ी थोड़ी खावांगे, कोई सा की नहीं भूख मिटे। अर एक जने की छकाई हो जाएगी, एक जना खा लेगा तो। बोल्या, न्यू करो, इब सो जाओ, अर सो के सपने लेओ बढ़िया बढ़िया। जो किसे का सुथरा सपना पावेगा नी, खीर भाई उस भाई ने एक नंबर लगी। बोल्या, भाई ठीक सै। सो गए बेबे, नाई तो सामने आया सपना, जाणू तो तू उड़ै पहुंच गया स्वर्गपुरी में, अर परी नाचे सै खूब, अर तेरे ऊपर तो फूल बरसाण लाग रहे सै। नाई अपना सपना में लट्टू हो रहा। फिर बेबे बामण ने आया सपना, वो बोल्या, भाई मैं पहुंच गया स्वर्गपुरी में, उड़ै तो सारे संत संत, अर सारे संतां में बोल्या, भाई मैं उन्नै मान लिया, बोल्या, गुरु पंडित है, अर मेरे पर तो बोल्या भाई सारे पोथी पत्री पढ़वावें, अर बोल्या भाई मन्नै खूब खुआण प्याण लाग रहे मेरे। बोल्या भाई मेरे भी खूब बढ़िया सपना आया। रह गया तळै कुम्हार का। कुम्हार बोल्या, भाई मेरे तो बोल्या राजे महाराजे बोल्या सब बर्तन भांडे लेण आओ, मेरे तो सारे बर्तन बिक्री हो गए आज। बोल्या मेरे भी सपना में खूब ठाट होए। बेबे वो तो सारे तीनों सपना में टुल्लम टुल्ले रे बे, जाट का पेट में कूदे कुतरू। जाट बोल्या, भाई सपना किसने देख्या जब भूखे ने नींद नहीं आंदी। बेबे जाट तो उठ के सारी खीर खा कर हांडी चाट के अर छक के पेट में होगी तृप्ति सी, और तो उड़ै सो गया। सो गया तो उठे तीनों, तीनों उठ ले, बोल्या, "भाई सुणा तेरी सपने की बात।" नाई नै अपणा बोल्या, "भाई इतना जोर का सपना आया।" जमा बोल्या, "भाई मैं तो परियां का, मैं खूब परियां के डांस देखे अर खूब फूल बरसावै थी।" बामण बोल्या, "भाई मैं भी," बोल्या, "साधु संतां में पहुंच रह्या था अर," बोल्या, "उड़ै मेरे पै भी सारे पोथी पढ़वावैं थे पत्री," बोल्या, "मैं भी," बोल्या, "बहुत सपना आया भाई, मैं भी मतलब मगन रह्या, सुथरी नींद आई सारी रात।" तो वो बोल्या फिर कुम्हार का, बोल्या, "भाई मेरे भी बर्तन भांडे जितने बणाऊं था ना, जितने," बोल्या, "राजे महाराजे आवैं थे, सब ले जावैं थे, मेरे भी बर्तन," बोल्या, "खूब बिके, खूब बिके।" बोल्या, "भाई खूब चाल्या सारी रात काम।" बोल्या, जाट बोल्या, "भाई देख, मन्नै तो भूख नै नींद नी आई, अर," बोल्या, "भाई मन्नै तो लाग री भूख, भाई सपना तै के पेट भरै?" बोल्या, "खाए तै पेट भरै, भाई मैं खा ग्या सारी खीर।" बोल्या, "भाई ये तो तन्नै गलत काम कर्या।" बोल्या, "राजा धोरै चालांगे, न्याय करावांगे।" अक भाई चालो। अक राजा न्यू बता भई हम सारे चारों दोस्त थे, इन्होंने कहा था सपने, इन्हें तो सपने आ गए, मन्नै तो भूख नै सपने नहीं आए, नहीं सपने आए तो मन्नै तो पेट भर रहे तो नींद आई नहीं, जब मन्नै पेट, और मन्नै इनते पहले कह दिया, भाई भूख्या नै सपने कोनी आवैं, पेट ना सपना तो पेट भरै, खाए तो पेट भरेगा भाई, मन्नै तो नींद आई नहीं, मैं तो खा के खीर जब सोया, जब मन्नै नींद आई। राजा बोल्या, "भाई बड़ी अच्छी बात करी, बुरा काम कोनी कर्या इसने, खाइए है, बगाई तो नहीं।" कहो कहानी। बोल्या, "वे पियो पाणी।" चार घड़े अमृत के भरे, एक विष्णु भगवान का, एक ओंकारे बन्ने का, भाई एक कनिए का, एक धरती माता का। जय श्री राम, जय श्री राम। ये भी चार दोस्तां की उतरी कहानी।